हम्म हम्म हाँ हाँ। होली आ गइल ना, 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 होली आ गइल ना। होली आ गइल ना, होली आ गइल ना, होली आ गइल ना, होली आ गइल ना, होली आ होली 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 एक फेर बेरा बाला मतन तो सुना त नहीं बा हाँ भैया। का हरे ना चता रे हाय का पतले बड़े रे अरे दादा होली आ गई त हम आऊ तो जानता नहीं होली आ गल ताजबे होली हो हाय बार मुंह पतले बड़ा आज भी होली हो आज भी होली हो अब 10 दिन होली बाटे। ए भैया बड़ा बढ़िया त्योहार है। मेहरारून के खूब डारल बनाला, खूब डारल बनाला। का कर बनला दारल बनला अरे कौन सुनिए ना तो के बारी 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 हो रंगवा। अब 10 दिन होली बा रंगवा डारल बनाला ना, रंगवा। रंगवा अच्छा, डारल ठीक बा। बनाला। होली आ गई ना, चल होली चल भाग 10 दिन बा बहन इनका राजवे होली आ गई गोड़ा ससुर तू ना ई ना जाना तक के बहन 10 दिन होली बा ले जाके 100 रुपया दे दियो मरला से रंग खरीद के अजियो पोत पात के नाही का दियल। हां ये भैया हमन के कॉमेडी आए के चैनल है आए पर से ज्यादा फॉलो कर कमेंट कर हमन से जौन भी गलती सही होता है गलती सही के क्षमा कर जय हिंद जय भारत।